ஸ்ரீ குருபியோ நமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று மிக மிக விசேஷமான ஆவணி தினம் மற்றும் ஆண்டில் ஆறு தினங்கள் மட்டுமே அபிஷேகம் நடைபெறும் நடராஜ பெருமானின் ஆவணி சதுர்தசியில் நடைபெறும் மகா அபிஷேக தினம் இந்த நன்னாளில் நாம் சிறப்பாக ஞாயிற்றுக்கிழமைகளில் அவசியம் சொல்ல வேண்டிய ஸ்ரீ வெங்கடேஷ கவச்ச ஸ்தோத்திரம் சொல்லலாம் ஸ்ரீமத் ஆக்னேய புராணத்துல வெங்கடாச்சல மகாத்மியத்துல வசிஷ்டருக்கும் நாரதற்கும் இடையில் நடந்த சம்பாதமாக அமைந்துள்ளது உள்ளது இதை சூரியனுக்குரிய இந்த ஞாயிற்றுக்கிழமை சொல்வதால் விசேஷ பலன் உண்டு யார் ஒருவர் மூன்று மாலை வேளைகள் பாராயணம் செய்கிறார்களோ அவர்களது செயலால் வெங்கடேஷ பெருமான் மிகுந்த மகிழ்ச்சி பெறுகிறார் மற்றும் அவர்களது வேண்டுதல்கள் யாவும் வெங்கடேஷ பெருமானின் விரைவில் நிறைவேறும் சிலருக்கு கஷ்ட காலங்களாக இருக்கலாம் அப்படிப்பட்ட நேரங்களிலும் அவசர காலங்களிலும் இந்த மந்திரத்தை ஒருவர் ஜபித்தால் அவர்களது கஷ்டங்கள் விலகும் இந்த கவச்சத்தை சூரியனுக்குரிய ஞாயிற்றுக்கிழமை தினத்தில் மூன்று முறை ஜபி தால் எப்படிப்பட்ட தீராத நோய்களும் துன்பங்களும் காணாமல் போகும் அப்படின்னு பலஸ்ருதி விஷ்ணு சாயுஜியமும் பெறுவார் இந்த ஸ்தோத்திரத்துல அடுத்து ஆவணி சதுர்தசி நடராஜர் மகா அபிஷேக தினம் இந்த தினத்தில் நாம் நடராஜ பெருமானை தரிசித்தாலும் ஏன் மனதால் நினைத்தாலே பாபங்கள் விலகும் குறிப்பாக வறுமை நீங்கி செல்வ செழிப்புடனான வாழ்க்கை அமையும் பாவங்களிலிருந்து விடுதலையும் பெருங்கடலை கடக்க நல்ல அருளும் சித்திக்குவாம் இந்த தினத்தில் நாம் செங்காலிபுரம் ஸ்ரீ அனந்தராம தீக் பாக்ய சமிருத்தி நடராஜ தசகம் பாராயணம் செய்யலாம் பெயரிலிருந்தே தெரிந்து கொள்ளலாம் பாகிய அதனால் இது நமக்கு நிறைந்த பாக்கியத்தை கொடுக்கிறது சர்வ மங்களமும் தருகிறது நித்திய சாந்தியை தருகிறது ஏராளமான செல்வம் அதிர்ஷ்டம் வெற்றி மங்களங்கள் என எல்லாத்தையும் சமிருத்தியாக தந்து மற்றும் விருப்பங்களையும் நிறைவேற்றி தரக்கூடிய அற்புதமான ஸ்தோத்திரம் இந்த நன்னாளில் இந்த பாராயணம் செய்து பலன் பெறுவோம் ஸ்ரீ வெங்கடேஷ கவச்சோ அசிய ஸ்ரீ வெங்கடேஷ பிரம்மா ரிஷிஹி காயத்ரி சந்தக ஸ்ரீ வெங்கடேஸ்வரோ தேவதா ஓம் பீஜம் ह्रीं शक्तिः क्लीं कीलकम् इष्टार्थे विनियोगः ध्यानं ध्याये वेङ्कटनायकं करयुगे शङ्कं च चक्रं मुदा चान्ये पाणियुगे वरं कटितटे विभ्राणमर्कचविं देवं देवशिखामणिं श्रियमतो वक्षो ददानं हरिं भूषाजालमणेकरत्नकचितं दिव्यं किरीटाङ्ग

वराह पातु मे शीर्षं केशान् श्रीवेङ्कटेश्वरः शिखामिलापतिः कर्णो ललाटं दिव्यविग्रहः नेत्रे युगान्तस्तायि मे कपोले कनकाम्बरः नासिकामिन्दिरानाथो वक्त्रं ब्रह्मादिवन्दितः चुबुकं कामदः कण्ठम् अगस्त्याभीष्टदायकः अंसौ कंसान्तः पातु कमटस्त मण्डले कृत्पद्मं पाद्वदीनात्मा कुक्षिं कालाम्बरद्युतिः कटिं कोलवपुः पातु गुह्यं कमलकोशभृत नाभिं पद्मापतिः पातु करौ कल्मषनाशनः अङ्गुलीर्हैमशैलेन्द्रो नकराणम्बरद्युतिः ऊरु तुम्बुरुगाणज्ञो जानुनीशङ्कचक्रभृत पादौ पद्मेक्षणः पातु गुल्पौ चाकाशगाङ्गधः दिशो दिक्पालवन्द्याङ्ग्रिर्भार्यां पाण्डवतीर्थगः अव्यात्पुत्रान् श्रीनिवास सर्वकार्याणि गोत्रराट् वेङ्कटेशः सदा पातु मद्भाग्यं देवपूजितकुमारदारिकावासो भक्ताभीष्टाभयप्रदक शङ्काभयप्रदातातु शम्भुसेवितपादुकः वाञ्छितं वरदो दद्याद्वेङ्कटादृशिकामणिः श्वेतवाराहरूपोऽयं दिनरात्रिस्वरूपवान् रक्षेन्मां कमलनाथः सर्वदा पातु वामणः श्रीनिवासस्य कवचं त्रिसन्ध्यं भक्तिमान् पठेत् तस्मिन् श्रीवेङ्कटाधीशः प्रसन्नो भवति ध्रुवम् आपत्काले जपेद्यस्तु शान्तिमायात्युपद्रवात् रोगाः प्रशमनं यान्ति त्रिर्जपेद् सर्वसिद्धिमवाप्नोति विष्णुसायुज्यमाप्नुयात् इति श्रीमदाग्नेयपुराणे श्रीवेङ्कटाचलमहात्म्ये वसिष्ठनारदसंवादे श्रीवेङ्कटेशदिव्यकवचस्तोत्रं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः श्रीनटराजदशकम् कनकसभागत काञ्चन कलिकलिता किल पापमलापककृत्तिसमावृत देह कुवलय दिव्यकिरीटशुभाष्टतनो जय जय हे नटराजपति शिवभाग्य मे जय जय हे नटराजपते शिवभाग्यसमृद्धिमुपाजय मे करकलितामलशूलभयङ्करकालनिरासकपादविभो पदकमलागत देव भक्तजनावनबद्धसुकङ्कण देवविभो दीक्षित पूजित पूज्यतनो जय जय हे नटराजपते शिवभाग्य समृद्धिमुपार्जय मे जय जय हे नटराजपते शिव भाग्य समृद्धिमुपार्जय मे हर हर शङ्कर भक्त कृदम्बर वासचिदम्बरनाथविभो दुरितनिरन्तर दुष्टभयङ्कर दर्शन शङ्कर दिव्यतनो दशशतकन्दर शेष सङ्गर रक्षित पार्थगुरो जय जय नटरा जपते शिव भाग्य समृद्धि उपाजय मे जय जयखे नटरा जपते शिव भाग्य समृद्धि उपाजय मे शिव शिव शङ्कर साम्ब पुरन्दरपूजितसुन्दरमन्त्रनिधिरखर सन्निधि रहस्य चिदात्मतनो पुरहर संहर पापमम्बाकुरु भीतिमरातिकृतामखिलां जय जय हे नटराजपते शिवभाग्यसमृद्धिमुपार्जय मे जय जय हे नटराजपते शिवभाग ृद्धिमुपार्जय मे भुजगविभूषणभूतिविलेपनपालविलोचन लोकतनु गांग गाङ्गपयोदर सुन्दर नर्तन सोमतनु सुतदनदायक विदायक साधु दयाकर सत्वतति जय जय हे नटराजपते शिवभाग्य समृद्धिमुपार्जय मे जय जय हे नटराजपते शिवभाग्य समृद्धिमुपार्जय मे सकलहृदन्तरचन्द्रकलादर मन्त्रपराकृतभूतपते चरणसमर्चन दिव्यगृहागतदेववरार्पितभाग्यतनो विधिहरि नारदयक्षसुरासुरभूत कृतस्तुतितुष्टिमते जय जय हे नटराजपते शिवभाग्य समृद्धिमुपार्जय मे जय जय हे नटराजपते शिवभाग्य समृद्धिमुपार्जय मे गिरितनयार्पितचन्दनचम्पक कुङ्कुमपङ्कजगन्धतनो दिमि दिमि दिन् दिमि वादननु पुरपादतलोदितनृत्तगुरो रविकिरणस्त गत दैवत दृष्टसुनर्तनदक्षतनो जय जय हे नटराजपते शिवभाग्य मे जय जय हे नटराजपते शिवभाग्य मे हिमगिरिजाकरसङ्ग्रहणोदितमोदसुपूर्णसुवर्णतनो गुहगणनायकगीतगुणा नवगोपुरसूचितविश्वतनु गुणगणभूषण गोपतिलोचन गोपकुलाधिपमि जय जय हे नटराजपते शिवभाग्य समृद्धिमुपार्जय मे जय जय हे नटराजपते शिवभाग्य समृद्धिमुपार्जय मे डमरुकदारिणमिन्दुकलादरमिन्द्रपदप्रदमग्निकरं गुहजननि युतमातमृगोतमर्तिजनाखिलरोगहरम् भज भज मानसविस्मृतिकारकरोगतनूपरि दत्तपदं जय जय हे नटराजपते शिवभाग्य समृद्धिमुपाजय मे जय जय हे नटराजपते शिवभाग्य समृद्धिमुपाजय मे नत जनशङ्करपिङ्गजटादर कण्टलसद्गर गौरतनो वरद पतञ्जलि सत्कृति सन्नुतमृगचरण र्पितपुष्पतते डमरुकवादनबोधित सर्वकला किल वेदरकस्य तनो जय जय हे नटराजपते शिवभाग्य समृद्धिमुपाजय मे जय जय हे नटराजपते शिवभाग्य समृद्धिमुपाजय मे शिवदमनन्तपदान्वित राम सुदीक्षित सत्कविपद्यमिदं नटनपते रति तुष्टिकरं बहुभाग्यदमीप्सितसिद्धिकरं पटति शृणोति च भक्तियुतो यदि भाग्यसमृद्धिमतो लभते जय जय के नटराजपते शिवभाग्य समृद्धिमुपार्जय मे जय नटराजपते शिवभाग्य मे ஜெய ஜெயஹே நடராஜபதி சர்வ மங்களத்துடன் செல்வ செழிப்புடன் வாழ இந்த நட்ராஜர் தசகம் பாடி நடராஜர் பதம் பணிந்து நற்கத்தி அடைவோம் நல்லனவெல்லாம் அருள்வார் நடராஜர் நல்லதே நடக்கும் நமஸ்காரம்